बेटी, भूख लाग रही सै, मन्नै एक रोटी ल्या दे। के माँ, थोड़ी देर पहले तो खाई थी, के सारा दिन खाण का ही काम सै के? बेटी, बुढ़ापा और बाळक का एक मन हो सै। अच्छा, ठीक। तेरी चटोरी पड़ी है तू भी। बेरा नी बैठी बैठी नै किस तरह भूख लागै है। देखे, कोए दिन की सूं, न्यू मत ना बोलै। रहण दे, इतने साल तो टाट में ले लिए, इब्बे भी कोए दिन की सूं। तेरे में भी आवेगा बुढ़ापा तो। दादी। हाँ बेटा, ले रोटी आई। खा ले, रोटियां का टेम हो रहा है। हाँ, देख। और लास्सी खत्म। किसने कही थी तेरे तै ये सब किमे घाल के लेके आने की? सब किमे मतलब? पनीर की रोटी है, सब्जी है और दूध है। क्यां तै लेके आई फिर? सूखी रोटी दे इसने। इस लायक कोनी है ढंग का खुआवे। सूखी रोटी तन्ने भी खाई है कदे? ओहो, मन्ने तो भतेरी खाई, ठीक? या सुख तै खाण देवै थी ना, पीछे हो ले। पर माँ। बहू, इसा जुल्म मत ना पाड़ै तू। ए माँ, छोड़ ने। ए दे दे, मन्नै भूख लाग रही सै बेटी। माँ, रोटी दे दे उरे नै। खा ले दादी। के बात? के सै तू? माँ। ए ना, ए ना। ए माँ, छोड़ दे, खिंडवाओगी। ए बेटी, मैं क्यूकर खाऊंगी ये लोखी? दादी, मैं भी के करूं, मेरा बस ना चालता माँ के आगे। बेटी। तू आज खा ले नै। मेरे तै चबती कोनी, वा चंडाली सै शुरू दिन तै बेटी। तो दादी, पाणी ल्या दूं, पाणी गेल्या खा ले। पाणी ल्या दे बेटा, ल्या, उसकी गैल खा लूंगी मैं। ए, आई सै चंडाली, उस्से दिन तै मन्नै भूखा री सै। के हो गया? क्यों लड़ै थी? अर माँ तै मेरी रोटी क्यों खोसै थी? क्यों, क्यों ना खोसूं? अर रोटी मन्ने ना खोसी, माँ ने खोसी थी। मैं तो दादी खातर घाल के लेगी थी। दादी खातर घाल के ले गई थी ना? एक बात बता, जब तू ये ड्रामा देखण लाग रही थी, तो फिर आई क्यों ना तू बीच में? माँ तै कही क्यों कोनी किमे? माँ तै क्यों कहूँ, माँ ठीक कर रही है, गलत कोनी कर रही। तन्नै यो तो ना बेरा, माँ कर के रही है। मैं दादी खातर रोटी घाल के लेगी थी अर माँ ने भी रोटी खोस ली। न्यू बोली, सूखी रोटी दे इसने, कोई जरूरत कोनी दूध लास्सी की सब्जी देण की। माँ ठीक के कहवै थी, गलत कोनी कहवै थी, वा इस लायक सै कोनी। क्यों, तेरा के खोस लिया इसा? ए बेबे, मेरा तो किमे कोनी खोसा, लेकिन माँ गैल इसने बहुत वो करया है। के बहुत वो करया है? बहुत बदतमीजी करया करती, तन्नै बेरा भी है। अच्छा। ढंग के दो टूक कोनी खाण दिए उसने माँ तै। के बात, तू आड़े बैठी देख्या करती के? एक बात बताऊं, सुणी सुणाई बातां पे यकीन ना करै, आई बात समझ में? अर यो बुढ़ापा तेरे में भी आओगा एक दिन। वो मेरे बाळक अपने आप देख लेंगे, तन्नै देखण की कोई जरूरत कोनी। बेबे, मैं तो क्यों देखूं थी, पर एक बात बताऊं, जो ये घर में सब होण लाग रहा है ना, यो न्यू खड़ी खड़ी देखै है तू, या ठीक बात कोनी। तन्नै बोलना चाहिए माँ ती, समझाणा चाहिए। माँ ठीक करै है, बल्कि तू संभल जा। हाँ, मैं तो संभले जाऊं थारे वर्गियां तै। न्यू तो सै कोना, जिसा माँ कर रही है उसा कर दूं। के सूखी रोटी मेरे तै के खाई जावै सै। ए माँ, बेटी संगीता। राम राम, राम राम। राम राम बेटा, तू ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ। अच्छा। ये रोटी किसी ले रहे हो आप? बेटा। ओहो, ये तो कुत्तां की रोटी थी माँ, थम क्यां तै लेके बैठ गए? नमस्ते दीदी। नमस्ते। ठीक हो के? हाँ, मैं तो ठीक हूँ। ये इसी रोटी किस तरह दे राखी भाई? मैं कहण लाग रही, कुत्तां खातर रखी थी ये रोटी, ये लेके बैठ गए, बताओ। क्यों खा थी इसी रोटी? एक तो माँ नै दिखे कोनी, अर ना बोले बता के भूख लाग रही, मन्नै रोटी दे द्यो। ले मैं दे आऊँ हूँ, थम बात करो, हैं? बेटी, मैं बहुत दुखी सूं। मन्नै ये सूखे टिक्कड़ निवाए देवै सै, मेरे तै चबते कोनी बेटी। इब या तो न्यू कह के मैं तो कुत्तां नै गेरण ल्याई थी। ये कदी सुण ना ले, मैं झूठ बोलै सै। मैं रही, डरै क्यों है? ना बेटी, तू तो दो दिन खातर आई सै मिलण। मैं मेरी माँ नै ले जाऊंगी। बुआ जी। हाँ। ठीक सो? हाँ, ठीक हाँ। हैं बहू, इसी रोटी दिया करै। बुआ, ये मैं के बताऊं थारे तै? दादी, तू न्यू बता दे, मेरी कोई गलती है के? ना, इसकी कोई गलती कोनी बेटा, वा तेरी भाभी जुल्म मैं जो घर में बणै है ना, वे ही रोटी दादी तै ल्या के दूं, पर माँ कोनी देण देंदी, हाथ में तै खोस ले जा है। माँ का किमे बिगाड़ राख्या है? बुआ। हैं? माँ का किमे बिगाड़ा तो नहीं है? बा छोटनी बहू भी न्यूए भड़का राखी है। मन्नै उसतै भी बात करी थी, बेरा उसतै के कह राखी है? अक दादी नै तो कदे माँ ती सुख का पाणी भी ना पीण दिया। बेटी, तेरी गैल रोळा कर देवेगी, तू रहण दे। कोई ना, माँ में भी आएंगे ये दिन आए। चिंता ना करो। अर बुआ, आज थारा बेटा आ जाए, पाणी सिर तै ऊपर जा लिया, मैं आज उनते बात करूंगी, तू चिंता ना करे। करेगी, बहू सेवा करेगी, कोई बात नहीं, एक तो करेगी, एक ने नहीं करी तो एक उसकी कर देगी। सुनीता, या सेवा कर दे, वा कोनी होण देती, वा चाली सै एक नंबर की। मान जा मेरी बात ना बेटा, तू बुराई मत ना लिए। दादी, ना। बस इब क्यों बुआ का भी जी दुखी करे। बहू, तू चिंता ना करे, मैं सारे ने इकट्ठे करके सारे तै बात करूंगी। बेटी। हाँ। मने तू अनाथ आश्रम में छुटवा दे। दादी, वृद्धाश्रम होया करे, अनाथ आश्रम कोनी होंदा। अर उड़े जाण की के जरूरत पड़गी तने, नू बता। हम रहे ठीक सै, मजबूर हूँ, पर कोई ना, मैं कहण लाग रही, करूंगी थारे पोते तै बात। यो राम मने ना ठावे, यो भी मेरा ही दुश्मन हो रहा। बस दादी। बस चिंता ना कर, बहू तै कह दी मन्ने। अरे आईडी है, राजी खुशी भी बतला ले दादी। बेटी, मैं दुखां की भरी पड़ी सूं, तू तो काल आई सै। बुआ, चाय बना दूं? बना ले भाई। हाँ, हेलो। हाँ। मैं एक बार है ना माँ धोरै जा रही थी, एक बार घर नै आ जाओ। तै जा रही थी, बात कर ले, मन्ने के बुलावै है? ना, एक बार उरे आओ, हाँ, उरे आके आपने बात बताऊंगी। चलो ठीक सै, आऊँ सूं घर में। हाँ, ठीक। मंजू। हाँ दीदी। कित सै वा थाली? वो तो मैं कुत्तां ने रोटी गेर आई। इबे मन्ने देख ली तो कुत्तां ने गेर दी। अरे इब ताई तो माँ का गोदी में दे राखी थी वा रोटी। ना दीदी, इसी कोई बात कोनी, वो तो माँ ने खुद ने ठा ली। मैं इब है ना, भाई ने अर भतीजा ने बुलाऊंगी, सारे इकट्ठे करूंगी। हाँ, और माँ तै थारी पूछूंगी कि किस तरह रोटी दे हो। दीदी, इसी कोई बात कोना, समझा करो आप, और क्यां तै इकट्ठे करो हो इनने? इकट्ठे तो करूंगी, और ना तो है ना, मेरा हिस्सा हर लेके जाऊंगी उरे तै। आज आपने या बात कर दी के? तो फिर मेरी माँ ने रोटी कोनी तो लेके कोनी जाऊं? इनने तो क्याहें की कमी कोनी है, अच्छी तो सेवा होण लाग रही है इनकी। मन्ने ये बात, मैं थाली बासी रोटियां की देखी। दीदी, कई बार है ना, आंख्यां देख्या और कानां सुणा भी गलत होया करे। नू गलत ना होया करे। अच्छी बात करो। हाँ। आप शांति तै देखो, शांति तै बात करो, नू छो में एकदम से गरम ना हो। देखो। मैं गरम हो रही हूँ, हैं, बूढ़ी लुगाई पर रोटी चबे है, ना उसमें सब्जी, ना उसमें लासी पानी, कुछ तो हो। आपने मेरे पे विश्वास कोनी के? कै साल हो गए मन्ने आई ने, मेरी बहू आ रही है। विश्वास था बहुत। इसे काम क्यों करूंगी? मन्ने के समझ कोनी के? मैं आज अपनी सासू ने इस तरह सूखी रोटी देऊंगी तो मन्ने भी तो अपना दिखण लाग रहा है आगे तै, हैं? मेरी बहू भी मन्ने नुए देगी। मन्ने देख ली तेरे लखण रोटी देण वाले, ठीक है, मैं सारे इकट्ठे करके ही बात करूंगी, ठीक है? तो दीदी कर लियो बात, आण लाग रहे हैं। हाँ, ठीक है तो। हाँ, हाँ। ना ही विश्वास तो कर लियो। हाँ, ठीक है। राम राम बुआ जी। राम राम, राम राम। राम राम बुआ जी। राम राम। के बात हुई बुआ? बात के हो थी? नू कह है, मेरी माँ ने थम सूखी रोटी देओ हो खाण खातर। बुआ, दादी ने लखणां की है। हाँ भाई, किस तरह है मेरी माँ लखणां की सी? दादी ने ना, हाँ, अपना टाइम पे मेरी माँ का जीना हराम कर दिया था। अच्छा, तेरी माँ का देख्या है? तेरी माँ के नखरे देखे हैं तने? बुआ, हैं? बुढ़ापा रहा ना। हैं? या विधवा होके भी बिंदी टिक्की लगाए बैठी, तम इसने भी देख लो, अक उस बुढ़ी ने देखोगे? तो फिर क्या गलत कर दिया, लगा ली तो? अच्छा, कोई गलत भी कोनी। तो मेरे खातर मरे कोनी, वो जिंदा है इब ताई, ठीक? अच्छा, तेरी खातर मरे कोनी, फिर कित सै? कित सै? हैं? ये क्या बात होगी बुआ, क्या दिक्कत आ गई? मेरी माँ ने बासी रोटी थाली में दे राखी थी, और ना तो लासी थी, ना उसमें सब्जी थी। बात सही है। अरे वो तो कुत्तां खातर धरी थी, मखा ले दे के आऊंगी कुत्तां ने, लेकिन माँ ने ठा ली। प्रिया। नू छोटी छोटी बातां ने थोड़ी लेके बैठा करे, बतंगड़ बना राख्या तमने तो। प्रिया। बतंगड़ मन्ने कोनी बनाया, यो है ना तन्ने दे रोटी देकर बना राख्या यो बतंगड़। गलत बात सै, आज का कोनी, शुरू तै या बात सै, माँ के पीछे पड़ी रहो तुम। के कह है? बुआ नू कह के रोटी बासी दे राखी थी दादी ताई। हाँ, ठीक कह है बुआ। माँ, न्यू आँख ना काढ़े। माँ, आज थारे बेटे ने सारी सच्चाई बताण आली थी, बस बीच में बुआ आ गई। क्यों माँ, तन्ने तो रोटियां के लासी भी चाहिए, सब्जी भी चाहिए, सलाद भी चाहिए। दादी का जी कोनी करता के ढंग का खाण ने? तो भाभी, के देर होगी, ले जाओ दादी ने अपने गेल, मटर पनीर छोले सब किमे खुआओ। के बात, कित ले जाओ भाई? अपने गेल ले जाओ। अरे हमारा घर सै यो भी यार, कित ले जाओ किस घर? के बात है? बात करा तू? घर है तो फिर तमने दिक्कत तो थमने आ रही है। अरे हमने क्यों आ रही है? आंखां देखी है बुआ का ना। राम राम फूफा जी। राम राम। के बात है? फोन करा था, के बात होगी? के बात होगी? बुढ़ी ने तंग करे हैं, रोटी दे राखी बासी हाथ में। ये तो अच्छा रहा था, मौके पे आ गई। नहीं फिर और कितनी बार दे बासी रोटी। एक आधी जगह और फोन कर दे बुआ। तो फोन तो करूंगी भाई, तेरे फूफा ने तो बुलाऊंगी, दिखाऊं तो सरी, थम के हाल कर रखा है बुढ़ी। जेल है उसकी, जित बासी रोटी देणा करे, लासी पाणी की। धरी थी, अपणा ठा ली, के करा? आज तो बुड्ढी के हाथ में तै खोस के लेगी है। आज तै पहले भी तो आए हो थम। माँ। देख्या थमने इसा कदे? रोटी देण आली तो मैं हूँ ना, मेरे हाथ में तै खोस ले है तू रोटी। तू चुप कर जा। मिलीभगत क्यों? और माँ नै बदनाम करो थम। हाँ। चाले पाड़ दिए भाई तुम तो। चाले के पाड़ दिए, चप्पर चप्पर बोलण लाग, चुप कोनी करी जा। चुप किया, जो बात हुई सच्चाई हो तो कहेगी यार। बात होगी तो भाई दाब तो सको तुम, कि रुक जा, माँ सच्चाई सुणी भी तो जा किसे पे। नहीं, ये सुणी भी तो ना जांदी। बुआ ने देख ली, या के करेगी इसमें? सच्चाई थम भी बोलो के? बार कहोगी माँ, जब कह दी कुत्ता खातर तो राखी, जरूरी ठा के खाणी? ओ, माँ की गोदी में कुत्ते खातर बहालणा पड़ा है यार। तो माँ का दिमाग किसा हो रहा है, दिखा हाथ कोनी उसने, कम सुणे सै। मैं माँ खातर दूध, रोटी, सब्जी, सारी चीज घाल के ल्याई थी, अर मेरे हाथ में तै क्यों खोसी वे रोटी? कल फेर जाके बासी रोटी ल्याई है। अपणे धोरै बैठ जाया करो और धोरै बिठा के खुआया करो। कौन तो ना देंदी। तेरै गलतफहमी हो री है, हो सके बूढ़ी ने गलती तै ठा ली हो रोटी। हाँ जी, मेरे कोई गलतफहमी कोनी, या बहू कहण लाग रही है बात, इस तै पूछ लो। कोई बात कोनी बुआ, कहवांगे किमे, माँ के पल्ले पड़ जा तो। मन्ने के कहोगा तू? जै तन्ने अपनी बुआ की इतनी मेर आवे है, तो लेके न्यारा हो जा अपनी दादी ने। ठीक? खुआ लिए ढंग का, हम तो खुआते ही कोनी। या के बात होगी? सही कहूँ हूँ। बात के होगी भाई, सही सै, रह लो अलग, ले लो दादी ने, ठा ले जाओ, जाओ। चलो ठीक सै, कोई बात नहीं। बेरा पाट जाएगा इन्हें भी। और के? माँ, एक बात बता, न्यारे होए पीछे भी तो दादी ढंग का खाओगी, फिर इब क्यों ना खाण देती? इब के हो गया इसा? थम चाहो भी तो यही हो कि दादी ढंग का खावे, खुआ दो फिर। कोई बात नहीं, के दिक्कत आ रही भाई? मैं राख लूंगा दादी ने। राख ले भाई। खुआ देंगे। अच्छी बात है। कोई बात ना भाई, चलो और दादी ने ले चलो, मैं सारी जमीन मेरे नाम की थारे के नाम करवाऊंगी, चलो। बुआ। चलो। हमने कोई जमीन का लोभ लालच कोनी। तो मेरी माँ की सेवा तो करेगी। बता, इब सेवा दिखे इन्ने, कै साल मन्ने करी है, इब छोटी बात पे अपने लेकर जा है। मैं बताऊं, इन्ने बुला रखी बुआ सिखा के। दिखण लाग और जमीन का नाम आण लाग रहा बार बार, जमीन, जमीन। देवर, हमने तो बेरा भी ना था आज बुआ आ रही है। के बात? समझा? जमीन का नाम आड़े तै ना लिकड़ता, आड़े तै क्यों लिकड़े बार बार में? किस पे लिकड़ा? थार पे, और किस पे? मन्ने कद जिक्र करा? मैं तो बाजार में आई थी। तो बुआ का हिस्सा भाई। एक दिन तो बादल पाट गए, ये बात आ गई। बुआ का मन है अपना, उसका हिस्सा है कि मैं कहूँ चीज। भाई, जो सेवा हमने क्या करना है? तो बस, तो मन्ने भी ना चाहिए। इसी की आफत आई आज, एकदम तो रोटी भी सुक्की होगी, सब कुछ सुक्का हो गया। ये तो रोज यूं भाई, रोज का काम था यो। तो रोज पहले क्यों दिखी? ये अक्सर रोज भी होया करती, तो रोज भी दिखनी चाहिए। या आज दिखी है। फिर आज बेरा पट गया तो आज कर लियो ना, समझा लियो अपनी ले जाओ फिर अपने गेले ले जाओ। क्यों ना? अपने साथ ले जाओ, चिल्लाओ मत अड़े। हाँ, माता लिकड़ने की जरूरत नहीं, जाओ, जाना ले जाओ भाई, ले जाओ। आज छोड़। चलो। तमाशा देखा नु, बड़ा भाई पा ठा दिया। ले बेटा, अकेला ले जा। बात ना अच्छी, तू राई का पहाड़ बना रखा है। माँ, ये गर्मा गर्मी में काम गलत कर दिया अपन ने। के गलत कर दिया? कुलदीप तैयार हो रहा है। फिर जान दे। जान दे फिर। बताइए विक्की। माँ, किसी बात करण लाग रही है? वे तो चौड़े होके ले जाएंगे, नुक्की नु तो पेंसिल जाया करेगी, और अपना अलग रहने लग जाओगे आपां फेर। अरे जो हिसाब है, वो रे। वो हिस्सा आधा बांट देगी वो 2 सेकंड में, समझ गई? पेंशन तो ये 2000 रुपया हो, इससे क्या हो जाएगा? इबे भी संभल जावां, मना लेवां बुड्ढी ने। माँ, किम्मे भी कर, चाहे कुछ भी कर, या बुड्ढी घर तै नहीं जानी चाहिए। अर बुआ ती पटा पटू के फूफा गैल जाइए तो राख लो रे। रो ले चाहे किम्मे कर ले, कम से कम उन बुड्ढी ने राख ले। माँ, चाहे पायां पड़ना पड़ जाओ, वो मंजूर है, पर इन्हें जान मत दे। तू एक चीज बता मन्ने, कितने किल्ले हैं भाई? 7 किल्ले हैं, 3.5 किल्ले खट देणी चल जाएंगे, समझ गई? बात तो सारे पानी वाले किल्ले थे। रह जाओ देखते, 3.5 करोड़ रुपया का मामला है, 5-4 रुपया का मामला। थोड़े दिन की बात सै, दे दे इसने बुड्ढी ने सही ढंग तै रोटी। या तो मन्ने सोची ही कोनी। सोच ले यार, तो यार दिमाग में ये भाई हमारा है, जब पहला 1000 तो की बात ही नहीं थी। ठीक सै तो करूँ बात। कर माँ बात। करनी, करनी कोनी, मैं न्यू कहूँ, जो है ना चौखट, इस तै बाहर नहीं जानी चाहिए माँ, किसे भी ढाल रोकी चाहे, चाहे इतना पैरां में पड़ना पड़ जा, और हमने पड़ना हो तो हम चालां। हम तो किमे बोल ना सकते थे, बेरा कितना उल्टा सीधा बोल रहे हैं। ना, ना। अपना तो बात ना बने, माथे बन सके। तेरे पे डटया कोनी गया, पै, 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 पै लाग रहा था न्यू। अरे तो मैं माँ की मारी बोलना पड़ गया, मन्ने के बेरा के। ए, तो सोचनी तो चाहिए थी। तो कोई बात कोनी, छो छो में बात कह दी। माँ, इब इसने सुधार ले माँ, ना तो चली गई तो सब किमे चला जाएगा अपना तो। कसूती लोभी है भाई। भयंकर। ठीक सै तो मैं बात कर लेऊँ हूँ, अपने बालकां खातर तो करना ही पड़ेगा। बाड़ा बोलना तो किमे ना हो, चाल। मैं के कहूँ, आपां तो किमे, किमे सब किमे लिकड़ी। असर तो पड़ेगा। सुन ले, चुप हो जाओ। जा, जा, तू भी लाग जा गैल। कुलदीप। कित जागा? हाँ दादी। माँ, माँ, मेरे तै गलती होगी, माफ कर दे। मैं आगे तै ना ये हरकत कोनी करूँ, ढंग का खाणा पीणा देऊंगी और बहुत सेवा करूंगी माँ। तेरी बहकाई में ना आऊं, दुनिया सुधर जावेगी, तू ना सुधरी। माँ, मेरा अक्कल लागी, बस कर नहीं। ना, ना मेरा पोता, ना मेरी बहू ने लेके, ना मेरी बेटी। कुलदीप, देख। जाऊंगी मैं। माँ, कहवै तो पैर पकड़ लूं तेरे। इब के हो गया माँ एकदम तेरे ऐसा? माँ, मेरी भी समझ में आ गई कि मन्नै बूढ़ी लुगाई गैल बहुत ही बुरा करया है। जो मन्नै नहीं करना चाहिए था, वो कर दिया माँ। माँ, देख, तू दूर हट जा। माफ कर दे मन्नै। माँ, तू तो माँ नै देखी। दादी, किते मत जा दादी। नहीं, इब ती दादी आड़ै नहीं थी, इब ती दादी कोनी दिखी के तन्नै? रहण दे तान्या, दादी बहुत बुरी है। माँ के साथ जो कुकर्म करे, वे तेरे साथ भी कर सके है। उल्टा सीधा बोल गी म्हारी बहू, गलती, बस जोश जोश में। नहीं, जोश जोश में तन्नै बोल दिया। न्यू तो देखां किसके बारे में बोल रहा है। अरे दादी है या, माँ तै पहले होगी या, हैं? बस हो गया, कि माँ तै बोलोगे तम जा। अच्छा, माँ मेरी कोनी के? लेकिन गलत तो गलत हो है। ये माँ ही गलती मांगण लाग रही है। नहीं, तावली समझ में आगी, के बात सै वा बता दो ना। बात क्या होती भाई? तो इब ती कोनी समझ में आई, इब किस तरह समझ में आगी एक मिनट में? गलती का पछतावा यार। उठ बैठ के बात करी हमने, फिर थोड़ा समझ में आया कि गलत मैं जाणू सूं बेटा इनकी बातां नै। थारी बुआ नै न्यू कह दी ना, जमीन बंटवाऊंगी, ले जाऊंगी, ये लालच में न्यू आए। ना माँ। के बात माँ? क्या बात, सही कह दादी तू। भाई, बात हो सो हमने पहले कौन था? माँ, मैं भूल गई थी, मैं भी किसे की सास हूँ। जब मैं थारे गैल नू करूँगी, तो मेरे गैल भी तो नू ही होगा। किसे ने सही कही है, जो जिसा बोगा, उसा ही काटेगा। मन्नै थारा लिया कोनी, दिया सै, पेंशन आवा वा थारे तै दूं। अरे मेरी रे माटी कर दी, सुक्के टिक्कड़ खुआ खुआ के नै। मानो माँ, तेरे बहुत एहसान है म्हारे पे। तेरी पेंशन तै घर चल्या करता है। तू दूर हट जा। मेरी सेवा पाणी मेरी कुलदीप की बहू नै करी सै, ना और किसे नै सेवा ना करी। भला घर की बेटी सै, मेरा यो बेटा बण्या रह। आज मैं सब कुछ नाम इनका करवाऊंगी। नाम करवा दे माँ, फिर देख अपनी जिद छोड़ दे, जावे ना उरे तै। भाई। चल माँ, छोड़। कोन चाहिए, आड़े रह लो बस। हमको ना लोभ जमीन का है, हमने नहीं चाहिए किमे भी। मेरी बेटी सुनीता आवा ना, अर यो मुकदमा खड़ा हुआ ना, अर मेरी पोल पाटा ना, जो तुमने मेरी गैल करया सै। दादी, होगी गलती। मेरा बेटा तो मन्नै बताया ही नहीं। तेरे खातर तो सारे बराबर है। माँ देख, सारे किस तरह गिड़गिड़ावां तेरे स्यामी। मान जा ना माँ, मत जाओ ना। दादी, मान जा ना, मत जा ना इब। भाई, तमे कह दो भाई, म्हारी तो कोनी मानती, भाभी तै कह दे। छोड़ दो ना जिद, एक रोटियां का ही तो दुख था, मैं ध्यान रख लूंगी पूरा। और जाके तो कोई भी गलती होगी ना, मैं बता दूंगी। कोनी होगा गलती भाई, ये संभाल लेगी, कर लेगी। दादी। मैं संभाल लूंगी, मैं कर लूंगी दादी। उन्नै बुलाओ, मेरी बेटी नै अर मेरा जमाई नै। दादी, वो तो जा लिए, फूफा अर बुआ तो कई देर होगी। ठीक सै, अर इब नू है, इतनी जिद करे है ना, तो माफ कर दे, ठीक कोनी, ये भी अपने हैं। बेटा, एक शर्त होवेगी। के? जो मेरी सेवा करेगा, उसको 2 किल्ला फालतू दूंगी मैं। दादी, किल्ले काल्ले कित्ते कोनी, आड़े रहेंगे सब। दादी, सेवा करवा ले तू बस अपनी। हमने किम्मे कोन चाहिए, ते तेरा जी करे उसने दे दिए, भाई ने दे दिए, भाई का म्हारे धोरै, ठीक है? हम तेरी सेवा करते हैं, टेंशन ना ले तै। अरे तो मान जा सुख शांति। हाँ। ठीक। अरे बना, वो बाहर बैठक में जाने जो दादी तो भीतर रहेगी दादी, एसी वाला में। हाँ, तो रह ला। ठीक है। ठीक सै। अपनी खाट घाल लोगी थोड़ी घालनी तो।